हेलो बच्चों, प्यारे बच्चों, आज हम इस वीडियो में कुछ एनिमल्स नेम यानी पशुओं के नाम सीखेंगे। उम्मीद है आपको वीडियो पसंद आएगी। अगर आपको वीडियो पसंद आती है तो वीडियो को लाइक कर दें, चैनल को सब्सक्राइब कर दीजिए। तो चलिए वीडियो शुरू करते हैं। दिस इज टाइगर। This is lion. Now this is an elephant. This is kangaroo. This is a deer. This is a giraffe. This is a zebra. This is a horse. This is a hippopotamus. Now, this is a rhinoceros. This is a camel. Now, this is a donkey. This is a goat. This is a cow. This is a dog. This is a cat. This is a monkey. This is a rabbit. This is a bear. This is a rat. This is a pig. This is a fox. This is an ox. आज के लिए बस इतना ही। वीडियो देखने के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। किड्स नर्सरी। हेलो बच्चों, प्यारे बच्चों, आज हम इस वीडियो में बर्ड्स नेम यानी पक्षियों के नाम हिंदी और इंग्लिश लैंग्वेज में सीखेंगे। उम्मीद है आपको वीडियो पसंद आएगी। अगर आपको वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक कर दीजिए, शेयर कर दीजिए और हमारे चैनल किड्स नर्सरी को सब्सक्राइब कर लीजिए। तो चलिए वीडियो शुरू करते हैं। This is a pigeon. Pigeon यानी कबूतर।
कबूतर। Now this is a parrot. पैरेट यानी तोता। तोता। This is a sparrow. स्पैरो यानी चिड़िया। चिड़िया। This is a peacock. पिकॉक यानी मोर। मोर। This is a crow. क्रो यानी कोआ। कोआ। This is a cuckoo. कुकू यानी कोयल। कोयल। This is an owl. आउल यानी उल्लू। उल्लू। This is a duck. डक यानी बतख। बतख। This is a cock. कॉक यानी मुर्गा। मुर्गा। This is an eagle. ईगल यानी बाज। बाज। This is an ostrich. ऑस्ट्रिच यानी शुतुरमुर्ग। शुतुरमुर्ग। This is swan. स्वान यानी हंस। हंस। This is a hornbill. हॉर्नबिल यानी hornbill. हॉर्नबिल। This is a woodpecker. वुडपेकर यानी कठफोड़वा। कठफोड़वा। This is a dove. डव यानी कपोतक पक्षी। कपोतक पक्षी।
a vulture. vulture यानी गिद्ध. गिद्ध This is a crane. crane यानी सारस अथवा बगुला. सारस अथवा बगुला. This is a flamingo. फ्लेमिंगो यानी राजहंस. राजहंस This is a nightingale. नाइटिंगेल यानी बुलबुल. बुलबुल This is a sandpiper. सैंडपाइपर यानी टिठरी. टिटहरी This is a grey francolin. ग्रे फ्रैंकोलिन यानी तितर. तीतर This is a quail. क्विल यानी बटेर. बटेर Thanks for watching. Like, share and subscribe.